जोहार होरमरिन, एकासे रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन 22 सितंबर 2024 उल्ला जे सीजीएल गही एग्जाम मंजकी रहचा, अइय्या ता जे मेन्ता गुट्ठी पेपर 2 नू, जेका कुँड़ुख़ पेपर नू मेन्ता गुट्ठी रहचा, अदी गही एन निमन इन्ना उतारा तिंगोन। हाँ, एरा, एन वीडियो कमआ गे जोक दिरी नंजकन, अदिगे एन माफी नेआ बेद्दन, एन्देर नाका होरमर गही अपन अपन नलख मनी, तो एन हूँ बेड़ा ओथरअर की दिम वीडियो गुट्ठी कमदन। और जोक जोक डंडी गुट्ठी रई, अदिन अक्कुन ता मौसम जे रई, अदिन अइय्या पाड़ा बेद्दोय होले, आ डंडी गुट्ठी मल पाड़तारी, तो एन डंडी गुट्ठी रागेन, डंडी गही जे रागे गुट्ठी मनी, जे अदिन एन धरआ गे तनिकुना बेड़ा होचकन, अदिगे दिरी मंजा, तो दिरी मल नंजकन, चिहुट नंजकन और निमा गे वीडियोन कमआ लगदन, नीम ओरे ती मुंजा गाटी वीडियोन जरूर एरना गही चिहुट ननके। हाँ, तो एरा पहला सवाल रई, का रकस बेलस सैका तीखिल अंड़स्तू आलरिन एन्देर नू खुटआ लगियस दरा पिटा लगियस? हाँ, तो ऑप्शन रई तेताली मन, ऑप्शन बी रई तेला मन, ऑप्शन सी रई बाँस खुटा और ऑप्शन डी रई मदगी मन। हाँ, तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर बी, यानी कि तेला मन नू रकस बेलस जे रहचस आस सैका तीखिल अंड़स्तू आलरिन खुटआ लगियस अरा पिटा मोखा लगियस। हाँ, एरा इसन मेन्ता पुथी नू अगर बचआ ख़ने तेला खुटा मनी, लेकिन तेला खुटा गही ऑप्शन मल्ला, आंगे ना नाम तेला मन जे ऑप्शन रई अदिनुम मानी उत्तारा मनोत। हाँ, और दूसरा क्वेश्चन रई, पिंजका गही डाड़ा नीदी अड्डा मनी। तो पिंजका गही डाड़ा एवं गोटंग मनी, अदी गही ऑप्शन चिचका रई, पहला रई नाख, और दूसरा रई यानी कि बी पंचे रई, सी अख और डी सोय। तो पिंजका गही पंचे गोटंग डाड़ा मनी, यानी कि ऑप्शन बी इदी गही मानी उत्तारा मनो कालो। हाँ, और क्वेश्चन नंबर तीसरा रई, डंडा कट्टना नू एन्देर एन्देर आलो गही चाड़ मनी। ऑप्शन ए आबदा तीखिल इसन रअना चाही, लेकिन इसन टाइपिंग मिस्टेक रई, तो टाबदा तीखिल लिखचका रई, मुन्दा टाइपिंग मिस्टेक गुट्ठी मनी, अदिन मेन्ता छपुर गे ध्यान चिअना चाही, मुन्दा आर ध्यान मा चिच्चर, तो अदिन नाम एन्देर नना अंगदत, एन्देर हूँ नना पोलदत, तो इसन नमन बुझुरना गही चाड़ रई। तो इदी गही रई ए नू आबदा तीखिल मनो, ऑप्शन बी रई खेर बी, और ऑप्शन नंबर सी रई चुल्हा खज, ऑप्शन नंबर डी रई इबड़ा हुरमी। तो डंडा कट्टना नू इबड़ा हुरमी आल आलो गही चाड़ मनी। हाँ, तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर डी, यानी कि इबड़ा हुरमी आल आलो डंडा कट्टना नू चाड़ मनी एन्ने लेखा। हाँ, तो चौथा क्वेश्चन रई, नीम गही ओन्द गनया एन्दरा मनो? हाँ, ऑप्शन नंबर ए रई एम, ऑप्शन नंबर बी रई नान लिखचका रई, लेकिन नीन मन्ना चाही। हाँ, और ऑप्शन नंबर सी रई एंगन, ऑप्शन नंबर डी रई एन। तो नीम बक गही ओन्द गनया मनो नीम। हाँ, नीन, सॉरी, नीम गही ओन्द गनया मनो नीन। तो ऑप्शन नंबर बी इदी गही मानी उत्तारा मनो। इसन नान लिखचका रई, लेकिन नीन मनो। हाँ, तो ऑप्शन नंबर बी दिम इदी गही मानी उत्तारा मनो कालो। हाँ, और क्वेश्चन नंबर 5 रई का धर्मदास लकड़स गही अद्दी पद्दा एकदा तली? तो ऑप्शन रई ए मांडर, ऑप्शन नंबर बी सिठियो, ऑप्शन नंबर सी सिंझवा, ऑप्शन नंबर डी चाल्हो। हाँ, तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर डी, यानी धर्मदास लकड़स गही अद्दी पद्दा गही नामे हिके चाल्हो। हाँ, एरा चान्हो जे रई अदिन कुँड़ुख़ नू चाल्हो बअनर, आगे ना इसन चल्हो लिखचका रई। हाँ, नीम कंफ्यूज अमके मना। और क्वेश्चन नंबर 6 रई का ठकरिस नेकन नेकन ठकचका रहचस? तो ऑप्शन नंबर ए बड़ियासिन, ऑप्शन नंबर बी बेलासिन, ऑप्शन नंबर सी मलंग लदउसिन, ऑप्शन नंबर डी इबड़ा होरमारिन। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो, ठकरिस जे रहचस आस बड़ियासिन हूँ ठकचका रहचस, बेलासिन हूँ ठकचका रहचस और मलंग लदउसिन हूँ ठकचका रहचस। आंगे ना इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर डी। हाँ, एरा इसन नीम कंफ्यूज अमके मना। हाँ, इसन बहुत आलर घोखा लगनर का बेलासिन पोलका ठकचका रहचस, लेकिन लास्ट नू, ख़ीरी गही लास्ट नू चिचका रई का ओन्टे अकय तेजगर बेलासिनुम एकला ई ठकरिस जे रहचस आस मल ठकआ ओंगका रहचस। मुन्ध नू ख़ीरी नू आगे तरा नाम बचओत होले, ओन्टे बेलासिन हूँ एन्देर ठकरिस जे रहचस सोना गही लोभे ठकचका रहचस। एन्देर नाका इदिन नीम ख़ीरिन दौ लेकन बचओर होले ख़क्खरो कालो का एकसन एका बेलासिन ठकरिस ठकआ ओंगकर रहचस और एका बेलासिन मल ठकआ ओंगकर रहचस, हाँ। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर D, हाँ। क्वेश्चन नंबर 7 रई का खुयू पचगिस गे इवंदा ढिबा लॉटरी नू बझरकी रहचा। तो option number A 1 lakh, option number B 5 lakh, option number C 1 crore और ऑप्शन नंबर D 1000। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर C, यानी कि खुयू पचगिस गही लॉटरी जे रहचा आद 1 करोड़ गही बझरकी रहचा, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 8 रई, पल गही संगी बक एन्दरा तली। ऑप्शन नंबर A ततख़ा, ऑप्शन नंबर B खेबदा, ऑप्शन नंबर C ख़न्न, ऑप्शन नंबर D मुई। तो पल गही संगी बक मनी ततख़ा। एरा एन पुथी गुट्ठी नू तो मल बचका रअदन का पल गही संगी बक ततख़ा मनी, लेकिन एन बोलचाल गही भाषा नू एन मेंजका रअदन का पल ततख़ा गही ठेकान मल्ला, बूट मोख़ा बिद्दी या तो बूट मोख़ा बिद्दस, यानी ख़द्दर छोटे रअनर चाहे पच्चो पचगी रअनर आर गही पल जे रई आद चडरकी किरकी रई होले आलर एन्देर बोलचाल गही भाषा नू बअनर पल ततख़ा गही ठेकान मल्ला और बूट मोख़ा बिद्दा लगदस एन्ने लेखा, हाँ। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर A, हाँ। क्वेश्चन नंबर 9 रई का कुँड़ुख़र गही महबा पर्व एकदा तली। तो ऑप्शन नंबर A Sohrai, option number B Karam, option number C रई असारी, ऑप्शन नंबर D। तो कुँड़ुख़र गही हुरमिन ती महबा अरा कोहा अरा निम्हा परब दिम हिके ख़द्दी, हाँ। आगे ना इदी गही मानी उत्तारा ऑप्शन नंबर D मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 10 रई का ख़ई गही संगी बक तेंगा। तो ऑप्शन रई, ऑप्शन नंबर A नासगो, ऑप्शन नंबर B मेत, ऑप्शन नंबर C Khedo, option number D तंगड़ी। तो ख़ई बक गही संगी बक खेड़ो मनी, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 11 रई, जुड़ी टीप गही टूड़ुस ने तलदस। Option number A Inderjit Oraon, option number B doctor Hari Oraon, option number C Daule Kujur, option number D professor Mahavir Oraon. तो जुड़ी टीप गही टूड़ुस तलदस मुंजुरका दौले कुजुरस। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर C, हाँ। क्वेश्चन नंबर 12 रई, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू धुमकुड़िया गही उर्बस ने मन्नर, हाँ। ऑप्शन रई पद्दन्ता बेंजरका आलस, ऑप्शन नंबर B पद्दन्ता जोंख़र, ऑप्शन नंबर C पद्दन्ता बढेर लिखचका, लेकिन इसन अधेड़ मधे मनो, हाँ। और ऑप्शन नंबर D पद्दन्ता महतोस, हाँ। एरा एन पुथी गुट्ठी नू बचना गही चिहुट नंजकन, एंगा गे सटीक एकसन हूँ मल ख़क्खरा, मुन्दा एन पद्दा खेप्पोंड गुट्ठी नू मेंजका रअदन का जैसे धुमकुड़िया बआ ख़ने इदिन हिन्दी नू युवा गृह बअनर, मुन्दा युवा गृह गही अंदर हूँ दू ठो अड्डा मनी, हाँ। एकदन ओन्टेन पेल्लो एड़पा बअनर और ओन्टेन जोंख़ एड़पा बअनर, हाँ। तो एरा पेल्लो एड़पा गही जे संभड़ाना नलख जे रई आद पद्दन्ता एकअम रंडी मुक्का गही नलख मनी, यानी विधवा मुक्का गही नलख मनी, अदिन एन अख़दन। मुन्दा जोंख़ एड़पा गही जे उर्बस मनदस अदिन एन बल्ला लगदन। आंगे ना अइसन पता मा लग्गा लगी, लेकिन दिमाग लगा बाचका ती पता लग्गी का पद्दन्ता अधेड़ मधे आलरिम एन्देर धुमकुड़ियन्ता एन्देर उर्बर मन्नर, हाँ। लेकिन इसन एन बल्ला लगदन, आंगे ना इदी गही सटीक आंसर एन मल तेंगोन। एन इदिन बेद्दना मेन्ना गही चिहुट नंजकन, मुन्दा एंगा गे मा ख़क्खरा। अगर नीम पद्दा खेप्पो नू पच्चो पचगिर ती मेन्दर और अगर पता लग्गी तो एंगन जरूर कमेंट नू तेंगके, एन निम्है कमेंट गही असरा एरोन, हाँ। तो एरा क्वेश्चन नंबर 13 रई, कुँड़ुख़ नू मेद नीदी अड्डा गोटंग मनी। तो एरा ऑप्शन रई नाख गोटंग, ऑप्शन नंबर B सै, ऑप्शन नंबर C पंचे, ऑप्शन नंबर D मुन्द। तो कुँड़ुख़ नू मेद मुन्द गोटंग मनी, हाँ। मुक मेत, मेत मेद, दरा आलो मेद, हाँ। क्वेश्चन नंबर 14 रई का ख़ेख़ेलन कमआ सोना गही टूड़ुस तली। ऑप्शन नंबर A छौले लिखचका रई, लेकिन दौले कुजूर मनो। ऑप्शन नंबर B professor Inderjit उराँव और ऑप्शन नंबर C doctor Hari Oraon, option number D professor बसंती कुमारी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर B, यानी कि ख़ेख़ेलन कमआ सोना जे कत्थडंडी हिके, इदिन पाड़ुस तलदस प्रोफेसर इंदरजीत उराँवस, हाँ। एरा क्वेश्चन रई 15 नंबर नू, झरियो तंगड़ी गही एन्देर नामे तली। ऑप्शन नंबर A Leela, option number B बतिया, ऑप्शन नंबर C सुगिया, ऑप्शन नंबर D एकदा हूँ मला। तो इदी गही माने उतारा ऑप्शन नंबर D, यानी कि एकदा हूँ मला मनो, हाँ। एन्देरना का झरियो तंगड़ी गही नामे झुनू रहचा, हाँ। आंगेना ऑप्शन नंबर D इदी गही माने उतारा मनो कालो। क्वेश्चन नंबर 16 हिके का कुँड़ुख़र गही नेग अरा धरम पुथी गही टूड़ुस ने तली। ऑप्शन नंबर A Jambua Kujur, option number B Bhikhu Tirkey, option number C professor Mahesh Bhagat, option number D एकदा हूँ मला। तो कुँड़ुख़र गही नेग अरा धरम पुथी गही टूड़ुस तलदस जम्बुआ कुजुरस। तो इदी गही माने उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A, हाँ। क्वेश्चन नंबर 17 रई, कुँड़ुख़ सैहा कत्थैन पुथी एका चान नू चिप्परा, हाँ। तो ऑप्शन रई, A नू 1949 ईस्वी नू, ऑप्शन नंबर B 1975 ईस्वी चान नू, ऑप्शन नंबर C 1952 ईस्वी चान नू, ऑप्शन नंबर D 1962 ईस्वी चान नू। तो इदी गही माने उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A, यानी कि 1949 ईस्वी चान नू कुँड़ुख़ सैहा कत्थैन पुथी चिप्परा और इदिन टूड़ुस तलदस मुंजुरका अहलाद तिर्किस, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 18 रई, कुँड़ुख़ भाखा नू मौसमी राग गही टूड़ुस तली। तो ऑप्शन नंबर A Indrajit Oraon, option number B John लकड़ा, ऑप्शन नंबर C दौले कुजूर, ऑप्शन नंबर D Sumra उराँव। तो इदी गही माने उतारा मनो कालो ऑप्शन नंबर B, यानी कि कुँड़ुख़ भाखा नू मौसमी राग गही टूड़ुस तलदस जॉन लकड़स, हाँ। क्वेश्चन नंबर 19 रई, बड़ियस एन्देर नलख नना लगियस। तो ऑप्शन नंबर A रई खिती पत्ती, ऑप्शन नंबर B कोड़ा काला लगियस, ऑप्शन नंबर C ख़ींदा बिसा लगियस और ऑप्शन नंबर D छपा कमआ लगियस। तो बड़ियर गही नलख मनी ख़ींदना बीसना। तो आस मतलब एन्देर ख़ींदा बीसा लगियस। तो ऑप्शन नंबर C इदी गही माने उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 20 रई, असारी डंडी बग्गे एन्देर ती नता उइयी, हाँ। तो ऑप्शन नंबर A रई खिती पत्ती ती, ऑप्शन नंबर B रई जतरा सेंदरा ती, ऑप्शन नंबर C रई बेंजा पाही ती और ऑप्शन नंबर D रई परब त्योहार ती। तो इदी गही माने उतारा मनो कालो असार बआ ख़ने नलख धतम उल्लन ता कत्था पता लग्गी, हाँ। तो आंगेना इदी गही माने उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A, यानी कि असारी डंडी खिती पत्ती ती नता उइयी, हाँ। एरा इसन क्वेश्चन नंबर 21 नू रई, बने या हाथी बरचा सिंजो पखारी कोय हेड़ो मंजा, ख़द्दी पैरी हाथी बरचा सिंजो पखारी कोय हेड़ो मंजा। मइय्याँ टूड़का डंडी नीदी अड्डा तली, यानी कि ऑप्शन चिचका रई, असारी डंडी, धुड़िया डंडी, ख़द्दी डंडी, लुझकी डंडी, हाँ। तो एरा ई डंडी रई, इदिन नमन चाजना रई का ई डंडिन एका रागे नू पाड़नर, हाँ। एरा एन डंडी गुट्ठी तेंगदन होले बअदर नीम का नीन गलत पाड़ा लगदी, एन्ने मल पाड़नर, नीन रागे चोहा लगदी, ईद गलत रागे हिके बअदर, हाँ। आंगेना इदी गही एन माने उतारा मल तेंगोन, एन अख़दन मुन्दा मा तेंगोन, एन्देरना का एन डंडी गही रागे निमा गे तेंगा चिआ लगदन, नीम अपन ती इदी गही उतारन चाजके, चिन्हके एंग्है रागेन धरके और झोंकके और तंगआ पद्दा खेप्पू नू मेंजकर अदर होले अदी गने कोरिलेट ननके अदी ख़ोख़ा एंगन इदी गही माने उतारा तेंगके, तो एन डंडी गही रागे निमन तेंगा लगदन, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। बनिया हाथी बरचा कोय पेलो सिंजो पिखारी कोय हेड़ो मंजा। अम्भला बनिया हाथी बरचा कोय पेलो सिंजो पुखारी कोय हेड़ो मंजा। अम्भला ख़द्दी पैरी हाथी बरचा, अम्भला सिंजो पुखारी कोय हेड़ो मंजा। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोंकचकर हन और इदी गही माने उतारन नीम चाजके, डंडी गही रागेन कोरिलेट ननके पद्दा खेप्पो तरते, अदी ख़ोख़ा एंगन इदी गही माने उतारा तेंगके, हाँ। एन निम्है कमेंट गही असरा एरोन, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 23 रई, पुनइस तंग ममुसिन मेख़ा कादस दरा एकसन बेड़ारदस कादस, हाँ। ऑप्शन रई, ए जतरा नू, ऑप्शन नंबर बी शहर नू, ऑप्शन नंबर सी टोड़ंग मझी नू, ऑप्शन नंबर डी पेड़ नू। इदी गही मानी उतारा मनो कालो का पुनइस तंग ममुसिन मेख़ा कादस और आस एन्देर टोड़ंग नू एबसरदस कादस। इदी गही मानी उतारा मनो कालो सी, यानी कि टोड़ंग मझी नू, हाँ। क्वेश्चन रई 24 नंबर नू का धुमकुड़िया अतख़ा एकसते बीड़रआ लगिया। तो इदी गही ऑप्शन चिचका रई, ऑप्शन नंबर ए कांके धुमकुड़िया ती, ऑप्शन नंबर बी चडरी जोंख़ एड़पा ती, ऑप्शन नंबर सी करम टोली ती, ऑप्शन नंबर डी मोराबादी ती, हाँ। तो इदी गही मानी उतारा मनो कालो का धुमकुड़िया अतख़ा जे रहचा आद कांके धुमकुड़िया ती उरखा लगिया और इदिन उथरुस रहचस मुजुरका अहलाद तिर्किस, हाँ। एरा अदी आंगे ना ऑप्शन नंबर ए इदी गही मानी उतारा मनो कालो। क्वेश्चन नंबर 25 रई, का लीला अरा झरियो गही दोस्ती यारी एकसन मनी? ऑप्शन नंबर ए पेठ नू, ऑप्शन नंबर बी बात पाही नू, इसन बरात पाही मन्ना चाही, लेकिन बात लिखचका रई, हाँ। और ऑप्शन नंबर सी रई डहरे नू, ऑप्शन नंबर डी रई लूर कुड़िया नू। तो लीला अरा झरियो गही दोस्ती यारी लूर कुड़िया नू मंजकी रहचा, हाँ। क्वेश्चन नंबर 26 रई का कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एकदा नेग मनी? ऑप्शन नंबर ए छेका नेग, ऑप्शन नंबर बी टटख़ा बेंजा नेग, ऑप्शन नंबर सी अम्म ख़ंडना नेग, ऑप्शन नंबर डी पगा हेना नेग, हाँ। तो एरा इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर डी, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्देर पगा हेना गही ओन्टे नेग मनी जेका कोहा पाही नू मनी, यानी कि कुक्कोय तरता आलर पगा हेआ गे कानर, हाँ। एरा 27 नंबर क्वेश्चन रई का नीतम नीतम सपड़ारएन अयंगो उन्दुल बेचा पोल्लेन एका परब ता डंडी हिके, हाँ। ऑप्शन नंबर ए सोहराई, ऑप्शन नंबर बी करम, ऑप्शन नंबर सी ख़द्दी, ऑप्शन नंबर डी फग्गु, हाँ। एरा इसन तेंगोन एन, ई डंडिन एन मुन्ध नू हूँ पिछला सीजीएल गही एग्जाम नू हूँ इदिन मेंजकी रहचा। एन निमा गे ई डंडी गही रागे तिंका रहचकन, हाँ, मुन्दा अइय्या कमेंट बरचकी रहचा का इदिन ख़द्दी नू हूँ पाड़नर। तो ई डंडी जे रई इदिन ख़द्दी नू पाड़नर मुन्दा एन्देर धुड़िया रागे नू पाड़नर, तोकना डंडी नू मल पाड़नर, हाँ, आंगे ना एरा ई डंडी जे रई इदिन करम नू हूँ पाड़नर। तो एन इदी गही रागे करम रागे नू तेंगा लगदन, इसन धुड़िया रअना तो एन धुड़िया रागे नू हूँ तेंगोन पहें, हाँ, मुन्दा इदिन ख़द्दी रागे, मतलब कि ख़द्दी तोकना रागे नू मल पाड़नर। आंगे ना इदी गही रागे एन तनी कुना तेंगा चिआ लगदन, नीम अपन ती चाजना गही चिहुट ननके का इदिन एन धुड़िया रागे नू पाड़ा लगदन का करम रागे नू, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। नितम नितम सपड़ारएन अयंग उन्दुल बेचा पोल्लेन अयो उन्दुल बेचा पोल्लेन। नितम नितम सपड़ारएन धिया उन्दुल बेचा पोल्लेन अयो उन्दुल बेचा पोल्लेन। लेदिम ख़ोदिम ख़दय एंग्है चिखनय, लेदिम ख़ोदिम ख़दय एंग्है चिखनय उन्दुल बेचा पोल्लेन अयो उन्दुल बेचा पोल्लेन। तो एन्ने लेखा रागे होअर की करम नू पाड़नर, हाँ, मुन्दा ई डंडी नुम अगर धुड़िया रागे नू पाड़ोर होले बअनर का नितम नितम सपड़ारएन अयंगो उन्दुल बेचा पोल्लेन रे। बेंजेरेन होले सोच फिकिर मानो, डिंडा समये भैर बेचोन यो, एन्ने लेखा धुड़िया रागे नू पाड़नर, हाँ। अक्कुन धुड़िया पाड़ना गही मौसम मल्ला, बेड़ा मल्ला, आंगे ना रागे जोक मल काला बिद्दी, आंगे ना एन निमन धुड़िया रागे नू मल तेंगा लगदन। मुन्दा ख़द्दी अंड़सो होले एन ई डंडिन धुड़िया रागे नू तेंगना गही जरूर चिहुट ननोन, हाँ। तो एरा ई मेन्ता गही सही उतारा मनो कालो ऑप्शन नंबर B, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 28 रई, एंग्है हूँ आलर रअनर, एड़ो तरते पंच जुमा बअनर, नेवई ताड़आ ख़ने दव मनो, एन्ने ने बाचा, हाँ। तो ऑप्शन नंबर A तिल्लियर, ऑप्शन नंबर B पद्दियर, ऑप्शन नंबर C बड़ियस, ऑप्शन नंबर D बेलस, हाँ। तो इदी गही मानी उतारा मनो कालो का बड़ियस बाचका रहचस का एंग्है हूँ आलर रअनर, एड़ो तरते पंच जुमा बअर, नेवई ताड़आ ख़ने दव मनो, एन्ने लेखा बड़ियस बअदस, हाँ। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर C मनो कालो, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 29 रई, लील ख़ोरआ ख़ेख़ेल भाग 2 एकसती प्रकाशन मंजा, हाँ। ऑप्शन नंबर A जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग, ऑप्शन नंबर B Jharkhand झरोखा, ऑप्शन नंबर C रई जनजातीय शोध संस्थान, ऑप्शन नंबर D Xavier सेवा संस्थान। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर B, लील ख़ोरआ ख़ेख़ेल भाग 2 और भाग 1 और भाग 2 एड़ो दिम झारखंड झरोखा ती प्रकाशित मंजकी रई, हाँ। क्वेश्चन नंबर 30 रई, कुँड़ुख़ पुरखौती साहे डंडी गही टूड़ुस ने तली? Option number A Ahlad Tirkey, option number B Vijay Ashish Kujur और ऑप्शन नंबर C रई प्रोफेसर राम उराँव, option number D professor Mahesh भगत। तो इदी गही मानी उतारा मनो कालो प्रोफेसर महेश भगत, यानी कि ऑप्शन नंबर D इदी गही मानी उतारा मनो कालो। पुरखौती साहे डंडी जे पुथी रई इदिन प्रोफेसर महेश भगतस टूड़का रअदस, हाँ। क्वेश्चन नंबर 31 नू रई का उराँव साहित्यकार पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? ऑप्शन नंबर A 2018 ईस्वी चान नू, ऑप्शन नंबर B 2015 ईस्वी चान नू, ऑप्शन नंबर C 2017 ईस्वी चान नू, ऑप्शन नंबर D रई 2021 ईस्वी चान नू। तो उराँव साहित्यकार पुथी जे रई इदिन 2017 ईस्वी चान नू चिपतारचका रई, हाँ। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर C मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 32 रई, कुँड़ुख़ पुरखा डंडी गही बिहइत महबा एकदा तली? ऑप्शन नंबर A मेन्ता उतारा मनी, ऑप्शन नंबर B बेड़ा अरा चंदो नू खटका रई, ऑप्शन नंबर C रई का कड़ी नू हेचका रई, ऑप्शन नंबर D रई इबड़ा हुरमी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो इबड़ा हुरमी, यानी कि ऑप्शन नंबर D इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। एन्देरना का कुँड़ुख़ पुरखा डंडी गही इबड़ा हुरमी विशेषता हिके, हाँ। क्वेश्चन नंबर 33 रई का सख ख़ीरी नू झगड़ुस गही आली गे एन्देर नामे रहचा? Option number A Sumri, option number B Mangri, option number C Budhni, option number D रई कैली। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C, यानी कि सख ख़ीरी नू झगड़ुस गही आली गही नामे रहचा बुधनी, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 34 रई, गोस्सनर कोहाँ लूरकुड़िया कोलना नू नेखय ख़ेक्खा रहचा? Option number A professor Mahamani Oraon गही, ऑप्शन नंबर B हॉफमैनस गही, option number C father रेव ए ग्रिगनाडस गही, ऑप्शन नंबर D doctor निर्मल मिंजस गही। तो गोस्सनर कोहाँ लूरकुड़ियन कोलना नू हुरमिन ती कोहा डॉक्टर निर्मल मिंजस गही ख़ेक्खा रहचा, हाँ। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर D, हाँ। क्वेश्चन नंबर 35 नू रई का ढकरस गही इवंदा कुकोय ख़द्दर रहचर? ऑप्शन नंबर A नाख गोटंग, ऑप्शन नंबर B एड़ गोटंग, ऑप्शन नंबर C मुन्द गोटंग, ऑप्शन नंबर D ओन्द गोटंग। तो ढकरस गही ओन्टे एकला दिम कुकोय ख़द्दर रहचा, दो ठो कुक्कोर रहचर, तो कुकोय गही नामे फुलो रहचा, हाँ। तो अंगे ना इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर D मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 36 रई का 16 अक्टूबर 1959 ईस्वी चान नू नीदी अड्डा गही कुन्दुरना मंजकी रहचा। ऑप्शन नंबर A, टहलाद लिखचका रई, लेकिन इसन अहलाद तिर्की मनो। और ऑप्शन नंबर B दौले कुजरस, option number C doctor Narayan Bhagat, option number D मनो कालो प्रोफेसर इंद्रजीत उराँवस। तो 16 अक्टूबर 1959 ईस्वी चान नू डॉक्टर नारायण भगतस गही कुन्दुरना मंजकी रहचा, हाँ। क्वेश्चन नंबर 37 रई का इन्नेलन्ता एड़पा उर्बनी उपन्यास गही टूड़ुस ने तली? ऑप्शन नंबर ए अहलाद तिर्की, ऑप्शन नंबर बी इंद्रजीत उराँव, option number C doctor Narayan Bhagat, option number D doctor निर्मल मिंज। तो इन्नेला लन्ता एड़पा उर्बनी उपन्यास पुथी जे हिके अदिन टूड़ुस तलदस डॉक्टर निर्मल मिंजस, यानी कि ऑप्शन नंबर डी इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 38 रई, का बेचन उराँवस गही जनम एका उल्ला मंजकी रहचा? ऑप्शन नंबर ए 1964 ईस्वी चान नू, ऑप्शन नंबर बी 1974 ईस्वी चान नू, ऑप्शन नंबर सी 1975 ईस्वी चान नू, ऑप्शन नंबर डी 1959 ईस्वी चान नू। तो इदी गही मानी उतारा मनो कालो का ऑप्शन नंबर बी, यानी कि 1974 ईस्वी चान नू बेचन उराँवस गही कुन्दुरना मंजकी रहचा, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 39 रई, डॉक्टर हरि उराँवस नीदी अड्डा अतख़ा गही पिंछुस मलदस, यानी कि मलदस, यानी एका अतख़न आस मल पिंछुस तलदस, हाँ। तो एरा ऑप्शन नंबर ए रई कुँड़ुख़ डहरे, ऑप्शन नंबर बी सरना फूल, ऑप्शन नंबर सी बकपुन, ऑप्शन नंबर डी धुमकुड़िया। तो एरा कुँड़ुख़ डहरे, सरना फूल अरा बकपुन जे पत्रिका हिके, यानी कि अतख़ा हिके, इदिन डॉक्टर हरि उराँवस संपादक तलदस, हाँ, पिंछुस तलदस। लेकिन धुमकुड़िया जे पत्रिका हिके, इदिन पिंछुस टूड़ुस तलदस, हन्नी उथरुस तलदस अहलाद तिर्किस। आंगे ना ऑप्शन नंबर डी इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 40 रई, का नीन एन्देरगे निंगड़िसिन देवान मलकम तअदी, निंगड़िस हूँ गा अकय लूरगर रअस। ई टीप, ईद एका टीप ती होचका रई, हाँ। एरा ऑप्शन नंबर ए रई लूर मलका देवान, ऑप्शन नंबर बी कोड़ा राजी, ऑप्शन नंबर सी उढ़ारी, ऑप्शन नंबर डी खल्ली अयंग। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर ए, यानी कि लूर मलका देवानस, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 41 रई, धनबाद कला कुइला निंदकी रई, सिंभूम कला भैया पन्ना भैया टरकी रई, लोहरदगा बगड़ू भैया रे, कसा पितर सोंगोड़ सोंगोड़, एका टीप ती होचका रई, हाँ। ऑप्शन नंबर ए ख़ेख़लन कमआ सोना, ऑप्शन नंबर बी कुकोय बरात, ऑप्शन नंबर सी ख़ेख़ेल ख़ंजपा, ऑप्शन नंबर डी हाय रे बेड़ा केरा। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर सी, यानी कि इबड़ा जे कत्था रई आद ख़ेख़ेल ख़ंजपा कछडंडी नू बाचका रई, हाँ। आंगे ना इदी गही मानी उतारा मनो कालो option number C. Question number 42 रई, का पीसी बेकस गही पुथी एकदा तली? ऑप्शन नंबर ए कुँड़ुख़ कत्थ बिल्ली, ऑप्शन नंबर बी दव बिल्ली, ऑप्शन नंबर सी अड़ख़ा चेंख़ेल, ऑप्शन नंबर डी ओरिन ता लोला। हाँ, तो इदी गही मानी उतारा मनो कालो पीसी बेकस गही टूड़का पुथी तली कुँड़ुख़ कत्थ बिल्ली, यानी कि ऑप्शन नंबर ए सही मनो कालो। हाँ, क्वेश्चन रई 43 नंबर, हाँ। कुँड़ुख़ गही फुरचअना नीदी अड्डा बरन गही मनी, हाँ। एरा ई मेन्तन एन सटीक पोल्लकन बुझुरआ का इया एन्देर मेन्ता मेंजका रई, हाँ। कुँड़ुख़ गही फुरचअना, यानी कि एन इया कन्फर्म मलकन का ईद एन्देर बआ बेद्दा लगी, आंगे ना इदी गही एन उतारा मल तेंगा लगदन। जब आंसर की चेल बरओ, चाहे एकअम लूरगर मास्टर मिस्ट्रेस ती नाम इदिन मेनर की कन्फर्म मना ओंगदत, हाँ। आंगे ना इदी गही उतारा एन मल तेंगा लगदन, हाँ। क्वेश्चन नंबर 44 रई, का ची अयो कै रोज ती कीड़म रअदन, ई डेढ़ एका टीप ती होचका रई, हाँ। ऑप्शन नंबर ए कीड़ा, ऑप्शन नंबर बी अचरन ची अयंग, ऑप्शन नंबर सी रई सख, ऑप्शन नंबर डी पचगी परिया। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर सी। हाँ, यानी कि सख ती, सख टीप ती बाचका रई, एन्देर ना का जब झगड़ुस जे रहदस आस एन्देर तेम्बा गे मंदिर गुसन उक्का रअदस, आ बारिम सुमरी अस्ते कट्टी, तो सुमरी हिके बअर की आस मल नेसका रहचस, मुन्दा आस कै रोज ती कीड़ा रहचस, आंगे ना ची अयो कै रोज ती कीड़म रअदन एन्ने लेखा कत्थन आस मंदिर गुसन बाचका रअदस, आंगे ना ईद सख टीप ती होचका रई। मुन्दा इसन ऑप्शन नंबर ए हूँ चिचका रई कीड़ा, हाँ, आंगे ना कीड़ा नू हूँ एन्ने लेखा कत्था बाचका रई का चिआ से कै रोज ती कीड़म रअदन, तो इया नीम कन्फ्यूज अमके मना, हाँ। मुन्दा इसन ऑप्शन नू कीड़ा टीपन मल चिअना रहचा, मुन्दा इया हूँ एन्ने लेखा कत्थन बाचका रई, मुन्दा नीम इदिन ध्यान ती चिआ ख़ने गलती मल मनो पहें, हाँ। एरा इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर C मनो कालो, हाँ। और क्वेश्चन नंबर 45 रई, काकड़ ख़ोंड़हा नू आलर गही संस्कार इन्दा किसिम गही मनी, हाँ। तो ऑप्शन नंबर A पंचे, ऑप्शन नंबर B नाख, ऑप्शन नंबर C मुन्द गोटंग और ऑप्शन नंबर D एंड़ गोटंग, हाँ। तो एरा कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू आलर गही संस्कार मुख्यतः तीन तरह गही मनी, यानी कि मुन्द मनी। तो पहला मनी जन्म संस्कार और ओन्टे विवाह संस्कार और ओन्टे मृत्यु संस्कार मनी, हाँ। आगे ना मुख्यतः तीन दिम आलर गे बाचका रई, हाँ। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 46 रई, प्रोफेसर इंद्रजीत उराँवस एका उल्ला मुंजरस, हाँ। ऑप्शन नंबर A 21 March 2010, option number B 20 March 2010, option number C 20 April 2009, option number D 22 जनवरी 1949। तो प्रोफेसर इंद्रजीत उराँवस गही मुंजुरना 20 मार्च 2010 ईस्वी चान नू मंजकी रहचा, हाँ। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर B मनो कालो, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 47 रई, का अयंग जिया लीला नू लीला ईद उर मलनर। ऑप्शन नंबर A लेड़ंगा, ऑप्शन नंबर B Phulo, option number C पुनई, ऑप्शन नंबर D रई तंगकका। तो अयंग जिया जे लीला पुथी रई अदिया लीला ईद उर तंगककस मलदस, यानी कि तंग ममुस रअदस, हाँ। मुदा तंगकका लिखचका रई, आंगे ना ऑप्शन नंबर D इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 48 रई, टिपल उइजी पिंजका गही नमूद एकदा तली। ऑप्शन नंबर A N, option number B नीन, ऑप्शन नंबर C नीकिम, ऑप्शन नंबर D एकदा हूँ मला। तो टिपल उइजी पिंजका गही नमूद मनो कालो। क्वेश्चन नंबर 48 गही ना एकदा हूँ मला, हाँ, यानी कि गोठ पिंजका, टिपल उइजी पिंजका गही नमूद इया नू एकदा हूँ मला, आंगे ना ऑप्शन नंबर D इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 49 रई, का गोठ पिंजका गही नमूद एकदा तली। तो गोठ पिंजका गही नमूद मनो कालो ऑप्शन नंबर A पेठ, ऑप्शन नंबर, सॉरी, इसन एन बचा गे नी नंजकन। एरा 49 नंबर क्वेश्चन नू रई का गोठ पिंजका गही नमूद एकदा मल्ली, यानी कि गोठ पिंजका गही जे नमूद मनी आद इयन ता एकदाद मल्ली एन्ने लेखा मेन्ता रई, हाँ। तो ऑप्शन नंबर A रई पेठ, ऑप्शन नंबर B रई जतरा, ऑप्शन नंबर C रई फौद, ऑप्शन नंबर D रई आली। तो गोठ पिंजका मतलब कि समूहवाचक संज्ञा, आंगे ना इसन ऑप्शन नंबर D रई आली, जेका सिर्फ ओन्टे, मतलब ओन्टे आली गही पता लग्गा लगी, आंगे ना इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर D, यानी कि गोठ पिंजका गही नमूद आली मल मनो, तो ईद ऑप्शन नंबर D सही मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 50 रई का ई मन पुड्डा रई एकदा गुनखी तली। ऑप्शन नंबर A गुन गुनखी, ऑप्शन नंबर B जोक्खा गुनखी, ऑप्शन नंबर C लेखा गुनखी, ऑप्शन नंबर D चुगल गुनखी। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो का ई मन पुड्डा रई, यानी कि ई मन गही गुन एन्दरा रई, पुड्डा रई। आंगे ना इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर A, यानी कि गुन गुनखी मनो कालो, हाँ। तो एन घोखदन का इन्दा बग्गे 1 ती 50 गाटी मेन्ता नीम दव लेकन बुझुरकर हन और निम्है जे मेन्ता गुट्ठी गही जे कन्फ्यूजन रहचा दूर मंजा हन। नन्ना उल्ला एन 51 ती 100 गाटी मेन्ता निमन चिओन, हाँ। एन्देर नाका अकय कोहा वीडियो मना लगी और एन हूँ बाते बाते मेलखा जरी याद खाई काली, आंगे ना एन 51 ती 100 दूसरा उल्ला तिंगोन, हाँ। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।